कहीं लगथे त बताए कर। अब का लागी बेटा? मैं का कर? लाइक, शेयर, सब्सक्राइब करवा। करवा ना वो। नहीं जाना होगा। लाइक, शेयर, सब्सक्राइब कर तो। संगवारी हो, नमस्कार, जय जोहार। कैसे हो आप मन? सब बने बने? संगवारी हो, आज मैं बात करत हव हमर छत्तीसगढ़ के दो ऐसे आदमी के बारे म, जो अपन अवैया समय ला, अवैया पीढ़ी ला नया नाम, नया पहचान और नया मंजिल तक पहुंचा दीस। हमर छत्तीसगढ़ी म एक कहावत है कि घर के जेन मुड़का होथे, यानी सियान होथे, वो सियान ह अपन अवैया पीढ़ी बर कुछ न कुछ चीज छोड़ के जाथे। ओसने संगवारी हो, मैं बात करत हव गिरधर साहू जी, शुभम टंडन जी के बारे म। संगवारी हो, ये दोनों झन सोशल मीडिया म अपन बबा और अपन कका दाई की वीडियो डालत रहिन हे, अपन दादी दादा की वीडियो डालत रहिन हवय। और ये दोनों झन की जेन वीडियो रहिस हे भाई, वो छत्तीसगढ़ में इतना ज्यादा धूम मचात रहिस हे जैसे चाहिए, और लोगन मन बहुत पसंद करत रहिन हे। और ये दोनों, बहुत दुख के विषय के बात है संगवारी हो, ये दोनों झन आज के समय म नहीं है, मतलब हम सब झन ला छोड़ के चल दिए हे, हम सब झन ला अलविदा कह चुके हे। संगवारी हो, मैं बारे म आज ये पाए के चर्चा करे बर आप सब झन के बीच म आए हव, काबर कि घर के मुड़का रहिन हे हमर मन के, और गिरधर साहू जी और शुभम टंडन जी ला नया नाम और नया पहचान देके गइन हवय दादी और दादा जी हा, ठीक है, बबा अउ कका दाई हा। तो संगवारी हो, मैं बात करत हव गिरधर साहू जी और बबा के नाम रहिस हवय खोरबाहरा साहू जी। संगवारी हो, एखर जेन उम्र रहिस हे, 110 साल प्लस रहिस हे, जानकारी के मुताबिक मिलत रहिस हे। साथ ही साथ संगवारी हो, एखर जेन गांव रहिस हे बबा के, यानी कि गिरधर साहू जी के गांव रहिस हे संगवारी हो, मऊ मल्हादा, जो बेमेतरा जिला के अंतर्गत पड़थे। और बबा के वीडियो ला हर कोई देखत रहिन हे, हर कोई मुस्कुरात रहिन हे, और एकर सबसे ज्यादा पसंद आत रहिस हे भाई कि यह अचानक गारी दे दत रहिस हे, यानी बक दत रहिस हे, खिसिया दत रहिस हे। ये चीज ह हमला बहुत पसंद आत रहिस हे और ओकर वीडियो देखन त बहुत अच्छा लगे। और गिरधर साहू जी के जेन वीडियो रहिस हे, बबा के वीडियो रहिस, ओला कोन कोन देखत रहे हो, एला कमेंट करे ला झन भुलाहू। और काला काला ओखर गारी ह अभी भी सुरता आथे बबा के जाए के बाद, ओला कमेंट करे ला झन भुलाहू। अब मैं बात करता हूँ संगवारी हो शुभम टंडन जी के बारे में। संगवारी हो, शुभम टंडन जी अपन कॉमेडी अंदाज म कका दाई की वीडियो बनावय और कका दाई ओला खिसियावय, जो हम कह सकथन संगवारी हो, शुभम टंडन जी ला नया नाम, नया पहचान देइस हे। जेन तरह से गिरधर साहू जी ला नया नाम, नया पहचान, नया मंजिल देइस हे बबा ह, उसने हे संगवारी हो, शुभम टंडन जी ला घलो कका दाई ह नया नाम, नया पहचान देइस हवय। संगवारी हो, दोनों झन के जेन वीडियो रहिस हे, वो बहुत खूब अच्छा लगत रहिस हे, बहुत पसंद आत रहिस हे, जो अब ये दुनिया में नहीं है। आज भी ओखर सुरता हमर मन के दिल में रही, और साथ ही साथ भाई ओखर वीडियो जेन है वो सदा सदा के लिए हमन देखे हन, त हमन अपन पूर्वज ला बताबो कि दू झन एक ऐसे व्यक्ति रहिस हे, कका दाई और बबा, जेकर वीडियो अच्छा लगा ऐसे करके। त संगवारी हो, काला काला ये दोनों झन के वीडियो अच्छा लगत रहिस हे, एला कमेंट करे ला झन भुलाहू। और साथ ही साथ भाई गिरधर साहू वाले बबा जो गाली देवत रहिस हे, खिसियावत रहिस हे, गुसियावत रहिस हे, और शुभम टंडन वाले कका दाई, ये दोनों झन की वीडियो काला कतका अच्छा लगत रहिस हे और कौन जगह अच्छा लगत रहिस हे, चीज ला कमेंट करे ला झन भुलाहू। और ओतका में फिर जय जोहार और जय छत्तीसगढ़। और नया हो तो भाई चैनल ला सब्सक्राइब कर दो, फॉलो कर लो, इसने ही नवा नवा जानकारी देखे और सुने बर आप सब झन के सपोर्ट के जरूरत है।